विदग्ध साहित्यानुरागी तथा आज हेउछि जजमानंकर जन्म वार्षिक पाला ताक सहित समस्त रुंडीभूत होइथिबा विज्ञ प्राज्ञ समस्त पंडित एवं ए ग्रामर समस्त दाता उपभोक्ता कर्मकर्ता तथा मातृस्थानिया भगिनीस्थानिया माँ भौणी माने आगंत भविष्यत मोर कुनी कुनी पिला माने तथा ओडोसी पड़ोसी समस्त ग्रामर समस्त वयोज्येष्ठ पितृतुल्य बापा एवं गुणी ज्ञानी माने समस्त मोर अनंत कोटि प्रणाम बाबा प्रथम गोटे आशीर्वादात्मक मंगलाचरण आम उपस्थापना बहिर नाम है नीलाद्री महोदय विशेष टाइम आज्ञा नेबिनी मात्र 10 मिनिट है मंगलाचरण मंगल जुक्त आचरण देखंतु आज्ञा ए ग्राम रे आसी भाईना किए अंबिका भाईना जे कि मुर्गेश्वर मंदिर पूजा करुछंती अन्यान्य गाँव रे पूजा करुछंती प्रथमे आसिले तांकर कर्तव्य ठाकुर को आस्थान करी प्रथमे सी मंगलाष्टक पाठ कली तापर अन्यान्य कार्यक्रम पूजा आरंभ कली कौन मंगलाष्टक कौन लिखिले वेद ध्वनि ज्योतिष मंगल ध्वनि साधु श्रीराम ध्वनि चंडी काव्य ध्वनि गीत गुण ध्वनि गांधार ताल ध्वनि रंभा नृत्य ध्वनि नरहरि ध्वनि नारीश हुड़हुड़ी एतं सर्ववांछित फलप्रद पूर्वन्तु ते मंगलम् बाबा कहीं ना मंगलाष्टक मंगल कामना करिवारु हेला मंगलाष्टक विवाह व्रत जहाँ भी शुभ कार्य हेउ किबा अशुभ कार्य हेउ प्रथमत सर्वमंगल विनाशाय गणपति पूजा घ अच्छा सत्यनारायण पूजा कले आमे पंचदेवता नहीं पूजा करिबा से नीलाद्री 34 गोटे श्लोक आपण पाखरे प्रकाश करिछि कौन ना नीलार बिंद बदन नीलजी मुताभ यार अर्थ आज्ञा कौन ना जार नील मेघ परी कांति बाजी नील पर्वत उपरे बापा जी विराजमान करी पदम पलाश लोचन प्रभु बलियार भुज जगन्नाथ तथा ए विश्वरु तथा ए ग्रामरु ए औड़सी पौड़सी ग्रामवासा मानिक ठारू समस्त ठारू समस्तकर ग्रह को खंडन करिवे समस्तंकर दशा को खंडन करंतु समस्तंकर रोग को आज्ञा खंडन करंतु हे पाला बंद करो पाला कहीं बंद हेब कृष्ण दिन बंधु हे नव जलधर करुणा सागर कट हरि अभाव
ये सभा पड़िब पाला सरीला पाला सरीला कौन बजारि आर पाला वाला खाई पैसा पत्र लेकी गले आमे कोन आर पाला वालांकर प्रश्न थिला अरे हो सीटा रही छी जगन्नाथଙ୍କ पाखरे आमिष भोग हुए काहे की आ को दिन हुए केउ दिन भोग हुए आ काहे की हुए हाय हौ हौ कहिबा बड़ो बॉस है तापरे सारे कहिबे बोला स्वार्थे जोड़ी भूत ये विश्वयाला परस्पर कोई विवाद परस्पर कोई विवाद ऐसे गुरुकुल ऐसे गुरुकुल कोइले निर्मूल ये पांडवेर पाइले लक्ष्मी भाई ए बाइक को लाटिनी खाउची की सेला लाटनी तो दिनी ओ हो मोर होउनी सेटा ले जा पैसा आर मंच कोन भाई मो रात्रि भी बाहर को जीवो नाती रवि बाहर को अरे आपू लखींद्र बाबू आज्ञा से जे कि आम मेलर होउछंती मुख्य हां ठीक जदि बायक न आसीबो पाला करी हबन की जाननी की अच्छा बायक पुओ तमर जदि नातीर मानसिक थिबो पाला टिकी थिबो जाचंगा थिबो हां तुमर संपर्क दृष्टि तुमे नै पारिबो आ मुआ को कहली की आ तुमे कोन कहिलो मोर बाडे भाखु जीवो आ कोन जो दिन पाला हबो हां से दिन बहुना रखले तो पुनी आसुना पाला गायको ओ तमे ताहले या कहूचो बस लगै को हे मोर समस्त विज्ञ प्राज्ञ पंडित मानंकु मोर निवेदन सुनंतु आज्ञा कोन गोटाए कहानी आजी कहानी कोन कोन हैला ना जी धर्मराजा युधिष्ठिर हां हां राज सिंहासन रे बसी छंती आज्ञांकर निवेदन थिला टिके बिल्व मंगल हां आज्ञा मु सेई आधारित ऊपर विषयटी आज्ञा करूची निवेदन थिला आज्ञा हौ काहेकि समस्ते गाँव रे सब कीर्तन गायक माने करि साइलेनी विषय आज्ञा रामायण थिबो महाभारत थिबो समीक्षा नाटक थिबो करिबो आज धर्मराजा युधिष्ठिर सिंहासन रे बसी छंती राजा हेबे बोली स्वार्थे जड़ीभूत विषया लालसे परस्पर होई विवाद कोन आर अर्थ अर्थ कोन ना देखंतु आज्ञा वर्तमान एबे सरिला हमर इलेक्शन भोट सरला आज्ञा हमें कहूने किए भोट पाइबो किए जितिबो नहीं दुईक मध्य रे आज्ञा विवाद लागिला गोटे हला बीजेपी आ गोटे हला बीजेडी आ कांग्रेस तीनोटी आज्ञा हेला धर्मर हेउ जय अधर्मर हेउ खेय सेयो दिने गांधारी दुर्योधन गले गांधारी निकट को कहले मालो हेला रात्र पाइले महाभारत युद्ध हेबो हां मते तू एई आशीर्वाद दे हे कालीर युद्ध रे हे मु पांडव मानकु विनाश करी हेला कौरवंकर जय टीका देवी काहींकी काहे लक्ष्मी कहिथिले आज्ञा लक्ष्मींकर सदा बेले कोଳରେ सुअंती किए मान गोविंद दुर्योधन लक्ष्मी कहिथिले बापा मु जे पर्यंत तो निकटर अछि तो पाखकु जिए भी आसिले कृष्ण तो कृष्ण महान कृष्ण आसिले किछि करि पाइ हेले से जेतो बेले नारी रो निर्यातना कोला
लक्ष्मी छड़ा हेले किए दुर्योधन मान गोविंद दुर्योधन। दुर्योधन दुर्योधन चलिले आज्ञा मां को निकट को कहले माँ कालीर युद्ध हेब पांडव एवं कौरव मते यही आशीर्वाद दिए माँ मु कालीर युद्ध रे पांडव मान को विनाश करी कौरवंकर जय टीका देवी आज्ञा बापा पछे के आशीर्वाद देव माँ के आशीर्वाद देवनी कहीं ना सी 10 मास 10 दिन गर्भरे माने सह्य जंत्रणा करी गोटे छुआटा को जन्म देइछि अच्छा अच्छा सी जानी जे पुओटी जन्म हेबा केते कष्ट आजिका दुनिया रे माँ माने कि नारी माने या जानुछंती कि जानुछंती आउ एमिति नारी नाहंती ओला कली जुगे सती असती होइबे या पर्वत फुटिबो बापा अच्युत कहले यही प्रकार नीति एवं नारी माने धरिबे तांकटू जो जन्म हेबे पिला माने कोन करिवे बोले सर्वे हेबे एका गाल बौल बेदवाड़ी जाति भेद भाग किछि न रहिबो जपत यही प्रकार नीति आज्ञा यही प्रकार आज्ञा नीति चली पिला माने आज्ञा निज गोत्र छाड़ी अन्य गोत्र सहित जीवे आज्ञा आउ कोन मानुछंती कि बोला कुलवधू स्वामी छाड़ी लो बौल आचरिबे बेस्या फुले भल पड़ी देवे देवे आचरिबे वर्तमान एबे आउ मानिबेनी बोला सासु ससुर को माने लो बौल करुथिबे बेखाती पुरसरे पल भले पड़ी स्वामी बेके देवे छुरी यही प्रकार नीति वर्तमान धरिलेनी नारी माने ए कली युग रे आज्ञा यही प्रकार हेलानी हेला कोन पंडित ना जेतो बेले दुर्योधन कहिला माँ मते यही वर को प्रदान करो पांडव विनाश करे कौरव कुलर विजय माँ कोन देले ताकू वर बोला धर्मर हेउ जय परा अधर्मर हेउ क्षय यही बरटी देले माँ दुर्योधन आज्ञा जो पादटी आगो को बड़ई थिला पादटी पछकू करिकी पंडित करिला गो जदि गोटे शुभ कार्य रे पादटा को आज्ञा आगे काढ़ी छंती बा आगु को बढ़ाई छंती कार्य आज्ञा सीधी सफल हबो जदि मन मध्य रे धुकु धुकु होई भाबु थांती एई पछुआ होई रही जीव हे पंडित आज स्वार्थ भितरे आज्ञा पांडव कौरवंक मध्य रे जो युद्ध बा विवाद लागि से 18 दिन महाभारत युद्ध सरी जाइछि युद्ध सरी जाइछि बोधे शेष होइला कौरव माने आज्ञा विनाश होई गले आज पांडव माने धर्म राजा युधिष्ठिर राजा हेबे बोली राज सिंहासन रे बसी बसिबे बोली समस्त आज्ञा ग्रामवासी माने तांकर समस्त आत्मीय माने एवं हस्तिनार समस्त
पांडव हस्तिनांकर समस्त एवं भाईचोर माने बना आत्मीय माने रुंडीभूत होइछंती सभा चली वेद मंत्र आज्ञा चली एही समय रे पचारिले जणी जणी भाई मानू पचारिले नकुल तुम भाई राजा हेबे तुम एकमत तो आज्ञा मोर मत एक भाई राजा हेले ठीक बड़ भाई तो राजा हूं आसिले सहदेव बाबा तुम भाई राजा हेबे तुम एकमत तो भाई वो एकमत आसिले अर्जुन पाखकु अर्जुन तुम भाई राजा हेबे तुम एकमत तो हां मु एकमत आसिले आज्ञा कहा पाखकु भीमंग निकटकु भीमा कोनला भाई तुमरो राजा हबे तुम एकमत तो सेतरे राजी नाही आज्ञा भीम आज्ञा नहीं करी देले भीम कहिला भाई हूँ किछि टिके कहिबी हां कहूती सुनो समस्त को निवेदन करी मु टिके कहिबी हां कहूना कहला हरे नकुल ए नकुलिया भाई 18 दिन महाभारत युद्ध रे तू कौन करिछु तू कोन करथलु मु कोन करिछि गोटे नाही सहदेव तू कौन करिछु कोन करछु तू अर्जुन तू कौन करिछु कोन करछु अर्जुन अनेक अनेक सैन्य हत करछि अनेक सैन्य मारिछि ताहले कहिउटी तुमे ये माने हेबे राजा भाई हेबे राजा ना मु हेबी हस्तिनारे राजा हे भाई एमिति केमिति हबो सेमिति हबो बड़ भाई थाउ थाउ तुमे हस्तिनारे राजा हबो ए असंभव असंभव कोन आज्ञा बड़ भाई कोन करथले की अर्जुन कहिले भाई बड़ भाई थाउ थाउ कोन कनिष्ठ भाई राजा हेले सुंदर की धर्म राजा आज्ञा कहिले कहिले भीमा अरे आजी जदि आमे महाभारत विजयी लाभ करिछे केवल कहा गया गोटिए छंद कला कहीं भी सुमद्रोण कर्ण के सोली कपिला देखी तू बदल कपिला देखी तू बदल घोरी धर्मराजा युधिष्ठिर कहिले रे भीमा अर्जुन नकुल सहदेव समस्ते शुण जेउ दिन महाभारत युद्ध आरंभ हेबो बोली पंचजन्य शंख बाजिला गोटाए पटे कौरव गोटाए पटे पांडव कौरवंकर अछंती भीष्म द्रोण जयद्रथ शल्य दुर्योधन दुशासन मामु शंकुनी सप्त महारथी माने अछंती अच्छा ए भीमा कहिबुटी आम पांडव मान मध्य रे किए किए बड़ बड़ रथी थिले हे मु थिली केही नाही मु एकुटिया केवल आम पांच भाई केवल भगवान कृष्ण
আজি যদি আমি মহাভারত বিজয়ী লাভ করিছে এ ভীমা তাহলে সেই প্রভু ভগবান কৃষ্ণঙ্কর অনুজ্ঞারে ଏହି କଥାକୁ ଯେତେବେଳେ ଧର୍ମରାଜା ଯୁଧିଷ୍ଠିର ଆଜ୍ଞା କହିଦେଲେ ଯେ ମୁଁ ସିଂହାସନ ଉପରେ ବସିଥିଲେ ନା ପଣ୍ଡିତ ଭୀମ କଣ ହେଲା ଆଜ୍ଞା କହିବେଟି ବହି ହେଲା କିଚକ ବଧ କବି ହେଲେ ଗଙ୍ଗାଧର ମେହେର କଣ ଲେଖିଲେ କହିଲେ ବାରୁଦ ସ୍ତୂପକୁ ଅଗ୍ନି କହିଲା ସ୍ଫୁଲିଙ୍ଗ ଛାଡ଼ି ବାରୁଦ ସ୍ତୂପରେ ଅଗ୍ନି ଗୋଟାଏ ବାରୁଦ ଗଦାରେ ଆଜ୍ଞା ଅଗ୍ନିର ଝୁଲ ପଡିଗଲେ ଯେମିତି ଉଠେ ଆଜ୍ଞା ଭୀମ ବସିଥିବା ସ୍ଥାନରେ ଆଜ୍ଞା ରାଗ ଜର ଜର ହୋଇ ଗଦାଟାକୁ ଧରି ପଣ୍ଡିତ ଉଠି ପଡିଲା ଅର୍ଜୁନ ଧର ଭୀମା ये कृष्ण करथिला हमको रक्षा ସେଇ ପ୍ରଭୁ यही 52 भार गदारे मु 100 भाई की मारिची କିଛି ନାହିଁ କି ଏ ଲକ୍ଷ୍ମୀ ଭାଇ ए मु भीम ଏ ଆର ବଲ ବାଲା ପଳେଇଲେଣି ତମେ ଯାକି ଖୋଜିବାକୁ ଯାଉଛ କି ରହ ରହ ବାବା ओ ଭୀମ କହିଲା ଭାଇ आहा ଏଇ କୃଷ୍ଣଟା ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧ କରିଛି ସେଇଟା ଗୋଟେ ଚୋରୁଟା କହିଲା ବାଙ୍କ ଜୁଳ ଶଙ୍କର ଜାତି এটা অহংকারে গেড়ে বংশী ফুঙ্কারে বাঙ্ক চূল শঙ্কর জাতি অহংকারে গেড়ে বংশী ফুঙ্কারে বাঙ্ক চূল শঙ্কর জাতি সিঙ্গার পড়য় পুড়ি জোড়া গলা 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 ওলা কোলে ধরি অছি ভাই সোড়ারে বাঙ্ক চূল ওলা ভাই ইয়ে হচ্ছে বর্ণ শঙ্কর ইয়ে কোন কহিব আমকু ये कौन कहबो হ্যাঁ ভাই আউ কহিবি कौन ইয়ে গোটে নারী হত্যা করিছি କିଏ নারী হত্যা করিছি नारी हत्या कला কোন হত্যা করিছি आपो আউ গোটিয়ে শ্লোক লিখিলে শৈশবিয়া সকটা মুৎকটা সুরা ইরত নায় গুণান সিন্ধবে কুড়াল কাশ্যপ দাস্যপে প্রশংসা তুলে সমাগম সদা কইলা ভাই ইয়ে শৈশবীয় বନରେ অর্ঘাগু মারিছি ओघाकु माइला শকটাকু মারিছি सकटाकु मारिला বকাকু মারিছি बोकाकु मारिची सेटा গোটে নারী হত্যা করিছি गोटे नारी हत्या करिची सेटा ভাই শুণ শুণ कौन অতি বড়ি জগন্নাথ দাস ভাগবতরে লেখিলি कहले কইলে স্ত্রী গর্ভিণী শিশু বধ এ পাপ মানো ओरे কইলা ইয়ে তিনি কর্ম যে করই আয়ুষ থাই কইলা ভাই ইয়ে আয়ুষ থাউ থাউ মরি যাও এই কৃষ্ণটা ইয়ে মহাভারত যুদ্ধ করিছি এব সান ভাই মোর মাঘ কাব্যরু করুଥିଲେ ଆମେ ଗୋଟେ ସେଇ ପ୍ରବନ୍ଧ ପୂର୍ଣ୍ଣଚନ୍ଦ୍ରରୁ ଛାନ୍ଦଟିଏ ଦବା ବିବାଦ ନହେଲେ କଣ ହବ କି କହିଲା ଉପରେ ପଡିଲେ ପ୍ରମାଦ ଗୁରୁ ବ୍ରାହ୍ମଣ ଶିରଛେଦ ଗୁରୁ ବ୍ରାହ୍ମଣ ଶିରଛେଦ ଗୁରୁ ବ୍ରାହ୍ମଣ ଶିରଛେଦ
କଳାଟା ଆଜ୍ଞା ବିବାଦ ନହେଲେ ସୁନ୍ଦର ଲାଗିବନି। ନାଇଁ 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 ମୋ ଆଜ୍ଞା ବିଦ୍ୟାଟା ବିବାଦ ନହେଲେ ସୁନ୍ଦର ଲାଗିବନି। ଲାଗିବ କି ନା ମୋଟେ ନାହିଁ ଭାଇ ଫେରେ ଆମକୁ ପ୍ରଶ୍ନ କରିଦେଇକି ଯାଇଛନ୍ତି ତାଙ୍କର ଫେରେ ମୀମାଂସା କରିବା ନା କାଲି ଦେଖିବେ ବାବା। ଓ ଗୋଟିଏ ଛାନ୍ଦ ଦବା। କିଏ ଲେଖକ? କିଏ ରାଧାନାଥ ରାୟ। ଏ ରାଧାନାଥ ରାୟ ବାବୁ ତମେ ତ ସଦାବେଳେ ରାଧାନାଥ ରାୟ କହୁଲ ମୁଁ ଆଜି ସେଇଥିରୁ ଗୋଟିଏ ଛାନ୍ଦ ଦେବି। ଦଉନାହାନ୍ତି କହିଲା ଶ୍ୟମନ୍ତଙ୍କମଣି କହିଲା ଶ୍ୟମନ୍ତଙ୍କମଣି ଜାମ୍ବବତୀ କନ୍ୟା ଠାରୁ କୌଶଳ କରି ଜମ୍ବୁକ ଭଲୁକ ବାନର ସହିତେ ଜମ୍ବୁକ ଭଲୁକ ବାନର ସହିତେ ତାର ନାରୀ ସହିତ ମଣି ହରି ଆଣିଲୁ ନିହିତ ତାର ନାରୀ ସହିତ ପର ନାରୀ ପର କନ୍ୟା ଠାରେ ଲୋଭ ପର ନାରୀ ପର ଆତତାଇରେ ଗଣିତ ବୋଲା ଭାଇ ଏଇଟା ଗୋଟେ ଆତତାଇ ଇଏ ଗୋଟେ ଆତତାଇ ଭଲୁକ ବାନର ସହିତ ଗୋଟେ ପ୍ରୀତି କରି ତା କନ୍ୟାଟାକୁ ଇଏ ହରଣ କରି ନେଇ ଆସିଲା। ହେ ଭାଇ ବିଲାକୁ ତ କଥା ସାନ ଭାଇ କି କହୁନି ବାବା। ଭଗବାନ କୃଷ୍ଣ କହୁଛନ୍ତି ଭୀମ କହୁଛି କୃଷ୍ଣଙ୍କୁ ମୁଁ ମୋ ସାନ ଭାଇଟାକୁ କାହିଁ କହିବି ବାପା? ନାଇଁ ବିଦ୍ୟା ବିବାଦ ବିଦ୍ୟା ଭିତରେ କହିବି ମୁଁ ସେ ଭୁଲ କରିବିନି ବାପା। ମୁଁ କହିବିନି କାହାକୁ। ମୋ ଗୁରୁ ସବୁବେଳେ କହନ୍ତି ବାପା ଯେତିକିର ଲୋକ ସେତିକିରେ ରୁହ। କହିଦେଲେ କଣ ବଡ କଥା କି? ନାଇଁ ଆମେ ମୀମାଂସା କରିବା ବିନେ କଣ ବିଦ୍ୟାଟା କଣ? ଆଚ୍ଛା ମୁଁ କହିଲି ଯେ ହଉ କହିଦେଇଛି ନା? ହଉ ଠିକ ଅଛି। ହଉ କହିବାର ଅର୍ଥ ହେଲା ଯେ ଭାଇ ତ ପ୍ରଶ୍ନ କରିଦେଇକି ଗଲେ ହଉ ମୀମାଂସା କରିବା। ଦର୍ଶକ ତ ଅଛନ୍ତି ନା ମୋର ଆଜ୍ଞା ଯେ କୃଷ୍ଣ କହୁଛନ୍ତି ବଳରା ଇଏ ଭୀମ କହୁଛି ଭାଇ এইটা গোটে চোর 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 ভাই এইটা গোটে চোর কোন চোর বলা নীলা চোরে কালিয়া দিও ইয়ে কালিয়া দিও কু দেখিছ কি নীলা চোরে মুহটা কালিয়া দেহ ধবলিয়া মুহটা কালিয়া দেহ ধবলিয়া বলা সারা জগতকু ইয়ে সারা জগতকু ইয়ে মোহিত নিয়ে নীলা চলে ভাই সংসারে কলা লোক আর গোড়া লোক ଦି ଜଣ ଅଛନ୍ତି। ଭାଇ ଆର ଗୋଟେ ପଟ କଳା ଗୋଟେ ପଟ ଧଳା ଚୋରି କରିଛି ବୋଲି ଗ୍ରାମବାସୀ ମାନେ ଗୋଟେ ପଟେ କଳା ଗୋଟେ ପଟେ ଧଳା ବୋଳିଛନ୍ତି। ଭାଇ ଶୁଣ ଶୁଣ ମୁଁ ତ୍ରେତୟା ଯୁଗକୁ ଟିକେ ଯାଉଛି। ମୁଁ କହିଛି ପୁରାଣ ଭିତରେ ସବୁ ଥିବ। ରାମାୟଣ ମହାଭାରତ କାବ୍ୟ ଥିଲେ ପୁରାଣ ଠିକ ଆଜ୍ଞା। ଭାଇ ଶୁଣ ଶୁଣ କଣ ଇଏ କରିଛି କଣ କଲା ଏଇଟା ବୋଲା ନ ଜାଣି ପ୍ରଶଂସା କରୁଛ ତାର ମହତ ଗୁଣ ତାହାର କପଟ କୂଟ ଗୁଣ ନିପୁଣ ବୋଲା ଏ
ଯାହା କହୁଛୁ କହିବିନି ତା କୃଷ୍ଣ ଯୋଉ হয় ତୁ ତା ଦାନା ଖାଉଛୁ ସିଏ ତୋ ଦାନା ଖାଉଛି ହେଲେ ମୁଁ କୃଷ୍ଣର ଦାନା ଖାଉନି ରେ ବୋଲା ଅର୍ଜୁନରେ ସ୍ନେହ ସତତ ରଖେ ବୋଲେ ଆଉ କିଛି ଭଗ୍ନି ନୁହେଁ ବୋଲା ଏ ଅର୍ଜୁନ হয় ତୋତେ ସିଏ କାହିଁକି ଚକ୍ରରେ ଘୋଡାଇକି ରଖିଛି କହିଲୁ କଣ ପାଇଁ କାହିଁକି କାହିଁକି ରଖିଲା ନା ତାର କିଛି ଗୋଟେ ସ୍ୱାର୍ଥ ଅଛି ସେ ସ୍ୱାର୍ଥ କଣ ସ୍ୱାର୍ଥ ନଥିଲେ ସିଏ ତୋତେ ଚକ୍ରରେ ଘୋଡେଇକି ରଖିଲା କାହିଁକି କଣ ପାଇଁ ରଖିଲା ନା ମତେ ଯେତେବେଳେ କର୍ଣ୍ଣ ଅର୍ଜୁନଙ୍କର ମହାସମର ଯୁଦ୍ଧ ହେଲା ହେଲା ଏ ଅର୍ଜୁନ হয় ଭାଇ କି ଅଚେତ କରିକି ପକାଇଲା হয় ମତେ ପକାଇଲା ପକେଇଲା ଆମ ନକୁଳଟାକୁ ପକାଇଲା ଏ ସହଦେବକୁ ପକେଇଲେ ସହଦେବଟାକୁ ପକାଇଲା କାହିଁ ତୋତେ ସିଏ ଅଚେତ କରି ପକାଇଲାନି ରେ କାହିଁକି কাহিকি ନା ଏଇ ମାୟାବୀ କୃଷ୍ଣ হয় ଆର ସ୍ୱାର୍ଥ ଅଛି ତା ଭଉଣୀଟାକୁ ତୋତେ ବିବାହ ଦେଇଛି ବୋଲି ତୁ ମରିଗଲେ ତା ଭଉଣୀଟା ବିଧବା ହୋଇଯିବ ବୋଲି ତୋତେ ପରା ଚକ୍ରରେ ସିଏ ଘୋଡାଇକି ରଖିଛି ରେ ସ୍ୱାର୍ଥ ନଥାଇକି ସିଏ ତୋତେ ରଖିଛି କହିଲା ମାତୁଳ ସୋଦର ପିଅର ତାକୁ ମାରିଛି ସେହି ସେ ପ୍ରିୟ ପ୍ରାଣ ସେମିତି ତାକୁ ନ ଜାଣ ଭାଇ କହିଲା ଯିଏ ତାର ମାମୁଁକୁ ମାରିଦେଲା ଯିଏ ତାର ଆତ୍ମୀୟକୁ ମାରିଦେଲା ସିଏ ତତେ ରଖିବ নাই ଏ ଅର୍ଜୁନ হয় ମୋ କଥାକୁ ଟିକେ ଶୁଣୁ ମୁଁ ଯାହା କହୁଛି ମୁଁ ହେବି ସିଂହାସନରେ ରାଜା হয় ତୁମେ ମାନେ ହେବ ମୋର ସମସ୍ତେ କଣ ପ୍ରଜା ମୁଁ ଯାହା କହିବି ମୋ କଥାକୁ ସମସ୍ତେ ମୋ ମାନିବ କଥାକୁ ସମସ୍ତେ ମାନିବ ହେ ଅର୍ଜୁନ ଟିକେ କହିଲେ କଣ କହିଲେ ଭାଇକି ମୁଁ ଟିକେ ଭଲରେ କହିଲି ଯେ ଭାଇ ଶୁଣିଲେନି ନା ନା ଆଙ୍ଗୁଠିଟା ଟିକେ ବଙ୍କା କରିବା ବାୟକ ପୁଅ ଭାଇ ତମର ପଳେଇଲେଣି ଭାଇ କାମ ଦି ଆହାରି କରିକି ଗଲେ ସେଇ ଆହାରିରୁ ଗୋଟିଏ ପଦ ହେଲେ କାହିଁ ସେ ଛୁଙ୍କୁ କାହିଁ ହଁ ଛୁଙ୍କୁ କାହିଁ ଜିନିଷ କାଇଁ ଏ ବାପା କଣ ହେଲା କହିଲା ଅର୍ଜୁନ ଭାସିଲା ଜାଣିଛି ବିକ୍ରମ ନିନ୍ଦା ନ କର ହେ ଭାଇ ସେହି କୃଷ୍ଣ ଲାଗି ଆମ୍ଭେ ସିନା ହେଲୁ ସେହି କୃଷ୍ଣ ଲାଗି ଆମ୍ଭେ ସିନା ହେଲୁ ଭାରତ ଯୁଦ୍ଧେ ବିଜୟୀ ହେ ଶୁଣ ମୋର ବଚନ କିମ୍ବା ହେଉ ଅଛୁ ଛନ ଛନରେ ଶୁଣ ମୋର ବଚନ আরে বাহ କେମିତି ହଉଛି ଭାଇ ନା এ ছন্ন ছন্ন କହିଲା ଭାଇ କାହିଁକି ଖାଲି ମିଛରେ ଛନ ଛନ ହେଉଛ କହିଲା ଯତୁ ଗୃହେ ତୁମେ ପୋଡ଼ି ମରିଥାନ୍ତ ପୁଣି ଜରା ସନ୍ଧ ଆମ୍ଭଙ୍କୁ ରଖିଲେ ସେହି ଦିନ ବନ୍ଧୁ ନ ଜାଣୁଛୁ କହିଲା ଭାଇ କଣ ହେଲା ତମେ ତ ତମେ ହଁ ତମ ଭଳିଆ 100 ଭୀମ ଆସିଥିଲେ କଣ ରଖି ପାରିଥାନ୍ତେ କି ଟିକେ ମନ ପକେଇଲ ଭାଇ କଣ ମନେ ପକେଇବି ଯୋଉ ଦିନ ପୁରଞ୍ଜନ ପଣ୍ଡା ଆମକୁ ଖାଦ୍ୟ ଦେଇ ଯତୁ ଗୃହରେ ନିଆଁ ଲଗାଇ ଦେଲା ଜୀବନରୁ ମାରିଦେବ ବୋଲି କହିଲା ଆମେ ମାନେ କଣ କଲେ କଣ କଲେ କହିବଟି ପଇସା ଖାଲି ନେଇଯା ମନ କାହିଁ ପଡିବ ନବନୀରଦ ନିନ୍ଦିତ କାନ୍ତି ଧର ରସ ସାଗର ନାଗର ଭୂପବର ଯେତିକି ଦିନି ଭାଇ ବଞ୍ଚିବା ଭଗବାନ କୃଷ୍ଣ ନାମକୁ ଟିକେ ଉଚ୍ଚାରଣ କରିବା ଭାଇ କହିବଟି ତୁମେ କଣ
मारी पारी थांदो कि जरासंधंकु तुमे तो तुमे तुम भलिया 100 भाई होइथिले मारी पारी न थांतो ओला मुकुड़ा थांता कृष्णांकर के सबी बंधन थांता सेही कृष्ण लागि आंभकु बांधिले रूप राजा तनई भीम कहिला रे अर्जुन तू तो कोन बड़ बड़ कथा कहूचु अच्छा तू कोनटा करिचु कहिलु महाभारत युद्धरे तू कोनटा करिचु कोन करछु तू को एई गदारे मु दुर्योधनर 100 भाई को मारी देली हे भीम बोले तोते जानी छी अर्जुन मु मारी छी 100 एणु सिंहासन दाबी अछि परा बसिबाकु नरन ए सिंहासन रे बसिबा पई तुम मानंकर कहार योग्यता नाही केवल अधिकार अछि मोर केवल योग्यता अछि भीमर तुमे मो कथा को जदी मानिबो ताले हस्तिनारे रहिबो जदी तुमे माने मो कथा को न मानिबो तुमे आजी ठारू हस्तिना छाड़ी वन को चली जाओ हे भगवान कृष्ण को हाथ जोड़ी देले किए अर्जुन कोला विवश मौन हेले सुनी हे गिरो पांडव कलह प्रिय श्री कृष्ण जानी पठाइले सारंग खल को पठाइले भगवान कृष्ण जानी पारिले जे पांडवों मध्य रे आउ गोटे महाभारत युद्ध हेलानी जे गोटे दुर्योधन थिला मोला पुणी गोटे पांडव मध्य रे दुर्योधन कुआड़े आसिला भगवान कृष्ण आज्ञा बसिकी जानी पारुछंती बोला गौरव बाबा बोला गौरव गंजन नर हरि गर्व न सहन सी परा गौरव गंजन हारी सी जानी पारिबेनी एही कथा को विचार करी भगवान कृष्ण खल को पठाइले खल को पठाइले सारंग पानी फुलाई छाती कहे से वीर मणि मुराजा हेबी कृष्णा मोरानी हेब हस्तिनारे राजूति चलिब भीम कहिला हे अर्जुन नकुल सहदेव बड़ भाई सुन आजी ठारू समस्ते मो नाम को गान करो मो नाम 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 धर जे भीम हेब राजा तुमे माने तांकर सब हेब प्रजा किंतु माने कोन द्रौपदी मोर हेब पाटराणी तुम मानकर कहार नाई मु आदेश देवी द्रौपदी केवल मोर पाटराणी होई रहिबो कहिले भीम शुणुथिले आज्ञा द्रौपदी अर्जुन कहिले भाई आमे चली जीवा भाई निकटरू रहिले द्वंद्व उपजिब एही कथा को विचार करी चारि भाई माने आज्ञा जेतो बेले वन को बाहरी पड़ी छंती द्रौपदी आज्ञा आसिकी उपस्थित हेले भीम निकटरी एही समय रे जेतो बेले आज्ञा बाहरी पड़ी छंती द्रौपदी भाई जाको बाहर छंती भीम डाकिला पांचाली
ଏ ପାଞ୍ଚାଳି ସ୍ୱାମୀ କଣ ହେଲା? କୁଆଡେ ବାହାରିଛ ଯିବା ପାଇଁ? ଯାଉଛି ଜଙ୍ଗଲ ମୁଁ ଯାଉଛି ଜଙ୍ଗଲକୁ। କାହା ସାଙ୍ଗରେ? 4 ଜଣ ଏକା ସାଙ୍ଗରେ? ମୋ ସାଙ୍ଗରେ। ତତେ ଭୂତ ଖାଇବ, କାହିଁକି? ବାଘ ଖାଇବ, କାହିଁକି? ତତେ ଭାଲୁ ଚାଟିବ। ନାଇଁ। ମୁଁ ହେବି ହସ୍ତିନାର ରାଜା, ତୁ ହେବୁ ଏ ପାଟରାଣୀ ହସ୍ତିନାର। ଏମାନଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଯିବା ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ କି ମୁଁ ତତେ ଛାଡ଼ିବିନି। ଏଠି ତ ହିରୋ ସେଠି କାହିଁ ଜିରୋ? କେତେ ଦୂର ହବ? ଆସ। ନା କୁଆଡେ? ମୁଁ ଯିବିନି। କୁଆଡେ ଯିବ? ମୁଁ ଯିବି ଜଙ୍ଗଲକୁ 4 ଜଣ ସାଥିରେ। ତମେ ଯାଇପାରିବନି, ମୋ ପାଖରେ ରହିବ। ମୁଁ ଯିବି ଯିବି ଯିବି। ଯାଇପାରିବନି, ଯାଇପାରିବନି, ଯାଇପାରିବନି। ଆଚ୍ଛା କଣ କହିଲେ? ସେ କହୁଛନ୍ତି ମୁଁ 4 ଭାଇ ସାଙ୍ଗରେ ଯିବି, ମୁଁ ଏ ରାଣୀ ପାଟରାଣୀ ହେଇପାରିବିନି। ତାହେଲେ ସେ ପାଟରାଣୀ ଏଇଠି ରହିବେନି ହସ୍ତିନାରେ? ମନା କରୁଛନ୍ତି। ଆମ ସାଙ୍ଗରେ ଯିବା ପାଇଁ କହୁଛନ୍ତି। ଯାଉନି, କିଏ ମନା କରୁଛି? ତୁମେ ଥା ଷ୍ଟେସନକୁ ଯାରି, ଆଉ ଗୋଟେ ରାଣୀ ଆଣିବ, ଆମ ସାଙ୍ଗେ ସେ ଯାଉ। ତାହେଲେ ଯାଉ। କିଏ ମନା କରୁଛି? ଷ୍ଟେସନକୁ ଯିବି, ଷ୍ଟେସନକୁ ଯିବା ତୁ ଛାଡ଼ିବି। ହେ ମୋର ଗୁଡ଼ଗ୍ରାହୀ ବିବେକ, ଲକ୍ଷ୍ୟ କରନ୍ତୁ ଆଜ୍ଞା। କଣ ହେଲା? ଦ୍ରୌପଦୀ ଆଜ୍ଞା ନାହିଁ କରିଦେଇଛନ୍ତି ଭୀମକୁ। ଲକ୍ଷ୍ୟ କରନ୍ତୁ ମୋର ପଣ୍ଡିତ ପ୍ରେମୀ, ଯେ ଆଜି ମନା କରିଦେଇଛନ୍ତି ପାଞ୍ଚାଳି ଯେ ମୁଁ ଭୀମଙ୍କ ନିକଟରେ ରହିବି ନାହିଁ। ମୋର ଚାରିପତି ଯେଉଁଠି ରହିବେ ମୁଁ ତାହାଙ୍କର ନିକଟରେ ରହିବି।